नमस्कार प्रणाम भाई लोग। तो का हाल बा। तो आज हम बात करे वाले बानी विजय चौहान के गाना के बारे में। जौन गाना बहुत ही अच्छा बा भाई लोग, जौन इंस्टाग्राम पर ट्रेंड करता अभी गाना। जौन एल्बम के नाम बा जवानी पियता। एगो मोर बा भातार की जवानी पियता। एगो मोर बाबा तार की जवानी पियता। तो ई गाना इंस्टाग्राम पर भाई लोग बहुत तेजी से ट्रेंड करता। तो हम रउआ लोगन से बता दी, ई गाना यूट्यूब चैनल एम म्यूजिक भोजपुरी पर ई गाना अपलोड हो गया भाई लोग। वहाँ से भी ई गाना जाके सुन सकता रहो विजय चौहान की आवाज़ में। और ई गाना लिखले बड़न विजय चौहान। ई गाना के म्यूजिक डायरेक्टर रोशन सिंह जी बानी, जौन काफ़ी अच्छा म्यूजिक बनैले बानी। और वीडियो के बात करी भाई लोग तो वीडियो बहुत ही अच्छा क्वालिटी के बनल बा, जाके देख सकतनी लोग। अगर ई गाना यूट्यूब पर नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा विजय चौहान जी के गाना के, जौन एल्बम के नाम बा जवानी पियता। तो हम रउआ लोगन से बता दी, ई गाना 1 मिलियन से क्रॉस कर गई बा यूट्यूब चैनल पर। वहाँ से भी जाके देख सकतनी लोग। विजय चौहान की जितना भी भाई लोग फैन बढ़ लो, ये वीडियो के एगो लाइक और कमेंट जरूर कर लो। आ वीडियो अच्छा लागल बा तो शेयर जरूर कर लो। चौहान समाज से बढ़ लो तो भाई लो ई गाना के यूट्यूब पर भी ट्रेडिंग में लेके आवलो भाई लोग। तो हम जाते जाते अपन परिचय बता दी। हम शायर में नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग हमारा चैनल पर नए बढ़ लो तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो और लाइक कमेंट शेयर जरूर कर लो। तो हम फिर मिलें अगला वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों।